तो सज्जनो, आदी माया नंतर विश्व तयार हुयेच। कारण आज मारो एक पेलो भाग छ, लारे कृष्ण परमात्मारो भाग काढ चुके। भगवान खेळ किदो गोकुळेम ये सुद्धा, पण हमनेन जेर भूक वेती, जेर हमनेन तरस वेती। हमारो अखिल भारतीय बंजारा समाजेर कवि, राष्ट्रकवि मोहनदास महाराज, उंदुरे लार 22 प्रांत हिंडेवाळ हमार सुभाष भाऊ खेड़ी, ये सुद्धा हमार राहुल, उंदुर चिरंजीव, ये सुद्धा देश परदेशेम फररेच। येंदुर नाम म शेवट केवाळो छूं, पण मन एकच कळच की समाजेन पुरेणो ई समझेनी। समाजेन पुरेणो ई समझेनी। अरे जेर जेर मनेती पूजा पाती करते हिंडच, जेर जेर मनेती पूजा पाती। करन एक भजनेम संत महात्मा इशारा दिने छ। मत चला भिया रे मन रुकाय दो, झंडा झूल बापूरो शरम आय दो। मत चला भिया रे मन रुकाय। ए, मत चला भिया रे मन रुकाय। मत चला भिया रे मन रुकाय। ए धर्मेरो परिवर्तन वेदो। मत चलाओ सो तारो कायदो। ओम छेनी अगर काई रफाय। मत चला भिया रे मन रुकाय। हा, संत कछ, ऋषी महात्मा कछ की भगवान सेवालाल महाराज नानक्या सो देव छेनी, नानक्या सो देव छेनी। ओर धर्मेर आपण पूरे कोनी, ओर कार्यात पूरे कोनी। हा, ए जयंती मतदान करताण सेज जाओ। माथे पर निशाणीर टोपी सेर लावो। वेडो वेताणी छेताणी काई फाय। मत चला भिया रे मन रुकाय। हा, मत चला भिया रे मने कायदो, झेंडा झुल बापुरो शरम आय। अरे वा, हम मॉमेडन समाजेम जान लेकरेचा, एक शिस्त लगारेच। हा, हमार राष्ट्रकवि मोहनदास महाराज आज 22 प्रांतेन केरोच की भगवान सेवादास महाराजे निर्गुणी निराकारी भक्ती छ र ओरी। ए खरे बण जाव तम ओर पुजारी। सत्य धर्मेन होटो तम रे। मत चला भिया रे मन रुकाय। हा, अरे जयंती भगवानेर आची वेदो। हा, अरे भा, एक टीव्ही माई काई छेनी फायदो, भगवानेर नित्य नियमेती भक्ती करो। हा, 1000 कोसे परती दूरी नाव लोटो छ भगवान सेवादास महाराज। करन पूछू, ए शिस्त ध्यान लगावो र तम जगे माई। बाल बच्चा वात मानेनी शिस्त भूले होई। आंग काळेरो देखो आयो रे बाय। मत चला भिया रे मन रुकाय। हा, अरे भा, हम बरेचसे ठिकाणी जावछा आणि ओत शिस्त रच, ओत भगवानेन धोकेन जावच, हातपग धोवच, हा, स्वच्छ वच, हा, सेवादास महाराज काई निरा भंडारो करेती पाहिजे। अरे भा, ओर आचरण रेदो, ओर मनेर माई आचरण रेदो। हा, काही लोक दलाली करच, काही लोक दलाली करच अन भगवानेर सेवादास महाराजेर वारी करच। ओर माई काई फायदो छेनी, काई फायदो? अरे काई बलागड छ, काई बलागड मनक्या कन छ, ऊ भगवान सेवादास महाराजेन मालम छ। कारण संत केच, मत जला बिहारे मनेर कायदो, झेंडा झुल बापुरो शरम आयदो, शरम। अरे खानदेशेती लोक लुंगी पर बनेरे पारेच, अन आते रात तमेन डेकोरेशन चावच, डेकोरेशन। दास मधुकर कवी हात जोड सेन। ए शिस्त लगाव तम जेर जेर घरेमा। आंग चालेनी तमारो भिया काय। मत चला भिया रे मानेरो काय। हा, अरे भा, साधू संत ये वात केच की भगवान भोग भंडाराती पावच, भगवान एखादी बकरा काटीती पावच। अरे भा, हनु वात काई छेनी। संत महात्मा तो केच, आधी घ्या रे मन हाती, नंतर पूजा गणपती, नंतर पूजा। अंगाडी मन हाते लो, मन हाते मा। अरे खटिके घर बोकड्या भकम कटरेच, ओन सेवादास महाराज पावच। का पावच? की ओर धंदो छ। आपण काई एखादी खराब धंदो करतानी भगवाने कन आपण जर जाया, हे भगवान सेवादास महाराज, तारे लार जगदंबा छ, तारे लार वागण छ, तारे लार देवी छ, ई मार लारे काळ लागोच जको मार ई काळ झाले जो काळ। मने माजू करते हिंडच, मने माजू करते। धर्मेर पालन कररे कोनी, धर्मेर पालन। पण दुसरे भजनेम इशारा दिने संत महात्मा, जलमेल आयेची तू ढेर पण वागे ससने। भिया बदला तारो वेस, छोड जाईस तारो देश। ए साधु रे संते भिया किमी मत बोले, जरा सांभळो भिया। मारो भिया रे, तारो जीवन पाणीरो बुडबुडा। वा भाई। मारो भिया रे। ज्ञानी भिया रे। आहो, कोनी संत तो ई वात केच, एक दन जाणो छ, पण मरणो मनक्या वागे नाही जिंदगी जिगाणो। छेड़ी नाही लेता जिंदगीन जगाणो मनक्या। कारण, हा, मोन फासो गळे माई, सुसे देनी तोन काई। धीरे धीरे पिरो लोई, चलो जाय खोकावाई। ए तोरू जीवन सदा संपत्ति छेनी केरी कोई। ए तारो ए मारो भिया रे। हा, मनक्या थोड़ से के मा ई विचार कर लेणो कि मार जिंदगी, मार जीवन कतराक साल बचेवाळो छ। कारण संत के छ, जलमेल आयेची तू ढेर पण वागे सदेर, जरा बदला तारो वेस, छोड जाईस तारो देश। साधु संतेन किमी मत बोले, जरा सांभळो भळा, मारो भिया रे, तारो जीवन पाणी बुडबुडा, जीवन पाणीरो। अरे नाशिवंत देह छ, पण काईतरी शिल्लक मेल, काईतरी शिल्लक मेल, काईतरी तोन आचो क, काईतरी लोक तोन मान, तारे परपुट लोक वात कर, तारे परपुट तोन आचो लोक क, कारण कुछु मोल फासो गळे माई, सुसे देनी तोन काई। धीरे धीरे पिरो लोई, चलो जाय खोकावाई। ए तोरू जीवन सदा संपत्ति छेनी केरी कोई, जरा सांभळो। ए मारो भिया रे। हाओ हो, जतेती आयो जाणो, बांधो मेरो अंगठाणो। ए शक्ति गमागी, ए शक्ति वेगो कठिन विखाणो, जरा सांभाळो। मारो भिया रे। हा, ई वात म आज को हमारे महाराजेन, हमार कवि, जुनो कवि, हमार गुरु माऊली किसनदास जी महाराज, फुलवाडी सावंगा, ये हमार हमनेन पोसेवाळ छ, हमनेन भजन शिकायवाळ छ, हमार बळीराम जी महाराज राहणार आरंभी। हा, ये सुद्धा हमार बापे समान छ। हम प्रत्येक कवीन समजान काचा किंवा असे लोकून तम लाव, असे लोकून आदर्श बनाव। हमार जयदेव जी महाराज राहणार रवणा मांडवा। ये, अरे भा, ये लोकून सोबत लेन मर जावा, जना लार मर जावा, लार। जतेती आये ओत जाणो, पूछ्या तोन काई केणो। इथे मुसाफर खाणो, बांधो मेरो अंगठाणो। ए शक्ति गमागी, ए शक्ति वेगो कठिन विखाणो, जरा सांभाळो। वा रे भाई वा। ए गाली भिया रे। ए घोर विचारेम भिया, वेळ जारी गवाया। फेर रेन पछताया, चली जाय तारी काया। ए मरताणी रे नाम कर तो जाय सुमत वाया, जरा सांभाळो। वा, वा। मारो भिया रे। हा, म ये वाते सारू बोलू छू, हमार बळीराम बापू, ये सुद्धा म नेहमी सांगत छू, कारण की आपणेन मरताणी उरे मरताणी ठालो पालो कलो करे, जिनी ठालो पालो कलो करे। अरे भले आदमी कलो कत करी जी तू, कलो भगवाने कन कर, कलो भगवाने कन। कारण दुसरे भजनेम कच, ठालो पालो मत करू रे कलो, मारी जिंदगी करो जीवेरो भालो। मारी जिंदगी करो जीवेरो भालो। वा, वा, वा। वा रे वा। ए ठालो पालो मत करो रे कलो, मारी जिंदगी करो। ए कलो कीदो सेवा भाया सरसी खोड़ाना। ए भैया। धुड़ेरो रसीदा बनायो करायो तसेना। ए 12 कोस पर लावा डूबी लगायो। वा रे भाई वा। हा, ठालो पालो मत करो रे कलो, मळी जिंदगी तमार देहे तो। सज्जनो, ठालो पालो मत करो रे कलो। ए कलो कीदो सेवा भाया सरसी खोड़ा। ए भैया। पालो मत करो रे कलो, आपणो हृदय धो। कोनी क? सेती मोटो विचार ऊ छ। हमार संत लोक, हमार कवि लोक, बिचारे तावडो देखेनी, छेनी देखेनी, ये से लोक बापू पुरावा देरे छ, बापू पुरावा। आणि अन्यायती जास्त अन्यायती कलो करणो म्हणजे गुन्हो ज्यादा छ, गुन्हो। मनक्या कलो करतानी केपरी आती न करणो, आती न। अरे सिकंदर कलो किदो, सिकंदर राजा, सिकंदर राजा कलो किदो, तो ओन छेनी काई वेळ मळी कोनी, वेळ। रावणा कल्लो अन्यायती किदो तो, और भगवान रामचंद्र जी प्रतिकार किदो, प्रतिकार। कलो किदी मीराबाई हाक मारी केन। ए बाल बचा सोबत लेल शिस्त दिनी सेन। ए छोरा। ए लोटांगण लागी मंदिरे मजाले। हा, हो, हो, काले, काले मार नाखो। नरदय धोतो क लागो मग। कतरा वर्ष वेगे? फक्त 12 महिना वेगे। नरदय हालू धरायनी। अरे, जे जन लोकून आवडच, जे आंगेर मनक्यार माई जान बेसच, जे आंगेर मनक्यान मनक्या आवड जावच, ओर नरदय धरावच, ओर नरदय। अरे, ओर नरदय धरावच, ओर नरदय। आपणो कल्लो कत चालच? मार समाज छ करन म समाजेन हाकेती केरो छू। आपणो कल्लो समनकेम चालच, समनकेम। आपणो कल्लो होळीम चालच, होळीम। होळीम कल्लो चालच, केरी वात केनी समजेनी, केरी वात केनी। कलो किदो भगत सिंग मारो न उडान। ए स्वातंत्र्य बणाये बापू सारी भारतेन। ए दिवो उदबत्ती लगायो रहो न। अरे भा उदबत्ती कुणस? हा? आरती कुणस? आपण जेने करून आंग्याळो मनक्या, आपण ओन बोले तो ओन वाटीच्या मार पूजा वेरीच पूजा। आपण जर ओन बोले तो कोनी भा, मनक्या आचो छ, मनक्या कलो करेनी, मनक्या चावत्रा बोलच, मनक्या चावत्रा बोलच, ओर आवड करच, ओर आवड। आणि जो आवडतो सर्व्याला तोच आवडतो देवाला, तोच आवडतो। जे सेन आवडच, जो देवेन आवडच, देवेन। अरे भा देवेन कुण आवडो? देवेन भगवान पंडू राजार पाच सपचार वेते। पंडू राजार पाच सपचार वेते। वो धर्मराजा नकुल सहदेव ये पाच सपचार वेताणी एकच चीज, एकच राणी पाची वेन ऊ याडी केतनी की बेटा शिकार लायचो तो पाची वेताणी तम खावजो तम। जना साधू काई को द्रौपदी बाईन, द्रौपदी बाई साधू कच केर बदले बोल रे, जा कथा करतानी कोनी बोल रे। मनक्या वागणूक कू करीच्या, मनक्या वांग मार्गेती न जायच्या, संतेरी सराप चालो, संतेरी सराप। साधुरी सराप चालो, साधुरी सराप। जना संत केरलो बाई के लागो, सवा मिना कती जाय छेनी, सवा मिना कती जाय। सवा मिनार माई धोको छ, सवा मिनार माई धोको। अरे जेर जेर मनेती कररे छ, जेर जेर मनेती। मने मावजू बोल रे छ, मने मावजू। मारो भिया रे। मुरली वाजच तारी। मारो काना रे। कत माने कोनी मने जाणा किदे ओई बाई बोलावला। ए सवा मिना माई धोको विय बाई तोन साधू केरो समाधान। गरीब तारी माया रे, भेन तारी रोवारी छ। माने कोनी खरे तेरे ना भूल लागे ओ ना भेन हासी ओ मजा मरा। ए सवा मिना माई काळ घेर बाई तोन वात मान तुई भेन। हरी मारुती सनाए, ए भेन समजावत। गरीब तारी माया रे। आहो, गजेब तारी माया रे, भेन तारी रोवरी छ। कोनी का? आपण केपरती केरे? आपण कथा कोनी केरे, आपण साखी कोनी केरे, संतेन फुलझाड समज लिदे, फुलझाड। याडी देवकी सनाए, बसाने बाजारो। बापू मारो काना रे, मुरली बजारो। गरीब तारी माया रे, भेन तारी माया रे। ए पाची पांडव बोले लागे कृष्ण देवा मान वात विय काई घाटर। ए सोबत रे ना विश्वास रे कमी कीदो वात ओ ना मळ कोनी सातर। ए नाड तारी रोवरी रे, राखी वीरा बाजारो। कोनी का? बहना रोवेगी सण तेवारी। अरे संतेर वात माने कोनी। संतेन अपमानित किदे। संतेन अपमान किदे म्हणजे 11 ब्राह्मण मारे नाही वच। साधुर अपमान किदे म्हणजे गौ हत्या वच। कारण पूछू। ए धने धने केळो बाई हाक मारे लागे होई पंडुरे राजा नर। ए साधु संत दरबारे आये वात माने कोनी विया बघार। याडी मारुती सनाए, राजी बनवारो। याडी देवकी सनाए। गरीब तारी माया रे। आहो। पछ करण पूछू। अरे वा, सत्य आणि असत्य, जय आणि अजय, विजय, हे दी लोक छ। आगेती वात चली आवछ। आगेती हे दुष्ट आणि दुराचारी लोक छ, आसुरी लोक छ। हे वात माने कोनी, हे वात माने कोनी, का वात माने कोनी? दररोज सोबत रेती, दररोज सोबत। साधून काहीतरी समजन रे, साधून काहीतरी समजन। अरे बा, साधूर मुंडेम भोमरो छ। साधू काई साधा छेनी। अरे भा, साधू जेन महाराज कछ, ऊ सारी जगे पर राज्य करेवाळो छ, संतेर राज्य छ। माने कोनी, माने कोनी काळ केरो, रमझिम डावे माई जारो, तमुरा मारो रा। ए फासा माई हार गे रे, बेनाड तारी रोवारी जा। ए याडी देवकी सदाए मुरा। ए भिया। गजब तारी माँ। अरे बहने देख, भेन तार घरेर भाटो छ। हा, जना फासार डावेम द्रौपदीन हार गे, द्रौपदीन। अरे ये विचार काई कथा कोनी रो, साकी कोनी लेरो। पण संतेर जे बात माने कोनी, जे साधून अपमानित किदे, उंदूर देखो कसो घात होतो, उंदूर घात कसो? ए फासा माई हारे जान द्रौपदी बोल देवेना एकादशी दन रा। ए हाक मारी जमो बीरान आलो लाग बापू तोन लेना भेले नरा। राखी तोन बांधलू रे, बेनाड तारी रोवारी जा। वा रे भाई। गजब तारी माया, बेनाड तारी। हा। जना संतेर अपमान किदे, साधुर अपमान किदे तो वत हार गे। कोण? ओ पाची पांडव हार गे, वचनेम उतारे छ आणि शेवट म कूछू। ई कथा छेनी, ई कथा छेनी, साधु आजही बात मत मानो, तमने 3 दने प्रचित दाव, प्रचित। साधुर वात मानणो लागे, साधुर वात मानणो। चला एकादशी महात्म्य, जेन एकादशी व्रत कछ, जे मनक्या नेमेती चालच, कोण भगवान टाळे सोयरी, टाळे सोय। एकादशी दन घर दुशासन शेकोनीन मेलरोच, शेकोनीन। माळ पुराव भाई सारू केन बापू आग मारू बेन रोवा तारी र। ए नियमानी तिथी विचार चालू ओ झुपडी माई पाची भाई रोवर। खेलाडी मारो रमारो रे, गोकुळे माई रमारो गा। वा भाई वा। लेन आवगे, लेन आवगे, तार परवानगी छ, तार परवानगी मळगी छ, वो परवानगी दुशासनेर छ, राज्य केर वेतो, राज्य केर वेतो, दुशासनेरो, दुर्योधनेरो, दुर्यो। राजा महाराजा राज्य वेते पण सते मुंडांग अंगार लागे, अंगार। सते लार छेनी काई पाली भरा जावच, पाली। पाली भरन सीख वतलच, सीख। अरे संत भोळे छ, संत। संत कनाई केती लढाई करेनी, संत जे दुश्मन बिया, जे दुष्ट बिया, ओन कनलेन जिवाळाती, हा, कुरवाळच, ओन कुरवाळ। बाई रोए जंगला खोळा तीरा। मावली रोए जंगला। ए मावली रोए। ए याडी रोए। वात मान रे भिया तू मारी वातेन, करो दखरा। करन कूचू, करन संतेरी सरासर। हा। अरे वा, कुणसी बाई समज, कुणसी नारीन जे देवी समजन रिय, ओर दुर्योधनेन गती वेजाय, दुर्योधनेन गती। याडी समजन जर रिय, भेन समजन जर रिय, तो मरे नंतर कीर्ती होटो रिय, मरे नंतर कीर्ती। मरे नंतर मनक्यार नाम लार रिय, नाम लार। हक मारीच से कोनी ना, काय पकडी छी रे मुळका मार तू भगवान मावली रोवे। ए मावली रोवे। ए बचायवाळो ईश्वर तोन, चिंता कर मत रे आवच उदासन। पाली भरच दुष्ट दुराचारेर यान, जना गळू पकडन केन रूर विरणा भेना। मावली रोवे। ए मावली रोवे। हा। मुळका पकडन खेचतो ले जारो, का ले जारो? अधिकार मळगो। अधिकार? अधिकार मळगो, अधिकार। अधिकार राजार मळगो। राजा असो मनक्या वेतो, हुकुमशाही वाळो वेतो। हुकुमशाही वाळो मनक्या, कायदो न कळता, न भक्ती कळता, अज्ञान मनक्या, अज्ञान। आणि जुने काळेम अज्ञान मनक्यान राजा कर देते ते, राजा। अब तो मन वाटच की राजा केन करणो, गामेर सरपंच केन करणो, हा, देशेर विकास करे सारू सभापती केन करणो, हा, जे नानक्याती मोठे, जे बाल बच्चा, जे मोठे मनक्या, जे सोरे वळखच, हा, जे ओर हावभावेती वळखच, वोन मनक्या अधिकार दे देणो, अधिकार। ओन अधिकार देणो, ओन अधिकार। कारण द्रौपदी कच की ताले ताले वो संत बड़े मतवाले, संत बड़े। तेरे खोले भरम के ताले मूर्खा। ए नालायक, तू करागो स्त्रीर लुगड़ान हात लगावची, स्त्रीर आबरू रक्षण करेस नी। हा, तू राजा छी, राजा वेताई तार राजेशाही चलावची। तू जरशेक विचार कर, विचार। द्रौपदी बोल, बोल राजान, संभाळ तारे जबानेना, ताले ताले ओ संत बड़े मतवाले। ओ दिखते भोले भले ना ताले। तेरे खोले भरम के ताले ताले। तेरे खोले भरम के ताले रा ताले। हा, अरे ओ दुशासनेन कच, तार भरमेर ताला खोल, तू मन हात मत लगा। कोनी कर, जो कोई अपना लुटाता है, वो संत कहलाता है। तेरे खोले भरम के ताले रा ताले। ओ गौवा चराने वाले ताले। ओ गोकुल मथुरा रहने वाले, माँ बाप को वो बचाने वाले। तेरे खोले भरम के ताले ताले। ए थोड़ा। बहन को बचाने वाले रा ताले। हाँ, ओ बहन को बचाने वाले। भेन छ करन कोनी बचाय, भेन छ करन कोनी बचाय। वो सेन बचावछ, वो दुश्मनेन बचावछ। हा, भोग भंडारा लगायती बचायनी, भोग भंडारा फक्त मनक्यान कसेन छ, श्रद्धा स्थान, मंदिर श्रद्धा स्थान छ। हा, वो बहन को बचाने वाले, ताले ताले वो संत बड़े मतवाले, संत बड़े। जो कोई अपना लुटाता है, वो संत कहलाता है। तेरे खोले भरम के ताले ताले। बहना को बचाने वाले ताले। वो मथुरा काशी रहने वाले, माँ बाप को साथ में लेने वाले, कंसन मर्दन वाले ताले। तेरे खोले भरम के ताले ताले। हा, पछ भेन कच, भिया, आज कलागो संतेर वात मानेती, सात्विक मनक्यार वात मानेती, ये हमार जुने पुढारी लोक, ये हमार गायक लोक, ये विद्वान लोक, येंदुर वात मानेती, मार घात वेगो, मार घात। जना बाईन रणांगणेम ले जारे, रणांगणेम। दुर्योधन हासे लागो बाई सामू देखन, जना बाई रोच रमो विरा करन। भाई वो, ए वो कृष्ण आने वाले ताले। तेरे खोले भरम के ताले ताले। हा, पण खरो पुजारी केन कच। काई काई लोक कच की हम वारी करेछा बा, बरीसी वारी करेछा, पौरागड जावछा, काशी जावछा, हम माळ नाकाछा, हम बडे बडे टीका लगावछा, बडे बडे टीका। पण परिवर्तनेर पत्तो छेनी, पत्तो। मनक्या सोता बदलडो, जना दुनिया बदलछ, दुनिया। जना रणांगणेम हुबरेतानी बाई कच, भिया, हा, आज तो तोन आणो लागेच कलागो। कारण की मारो जीव जावछ, मारो जीव जावछ। अरे भगवान को खुदा की लाठी आवाज नहीं देती, खुदा की लाठी आवाज नहीं। हाक मारे लागा, ओरे मोबी वीरान, तारी वाट जोरी छूं रे बाया, मारो गोकुळे वाळो काना रा। तारी वाट जोऊं छूं रे बाया। ए, तारी वाट जोऊं छूं रे बाया। तारी वाट जोऊं छूं रे। ए गवळ्यारो छोरा, रम गोकुळेरे माय, भेन रोवती छ रे भाऊ। तारी वाट जोरी छूं रे भाऊ। ए लागो हात सारी रे पदरेम जालन। गरुडे प बेसतानी रे भाऊ। भेन रोवरी छ आन रे। हा। करन कुछ उपकार फेडो। भेनेन जातानी 100 रुपयार साडी मत दराव। अरे, भेनेन साडी मत दराव 100 रुपयार, भेनेन 1500, 1400 रुपयार साडी दराव। कारण भेन तमार घरे भाटण छ। तोन हाक मारी छूं रे काना, मारो गोकुळे वाळो कन्हैया। कन्हैया, आज कलागो भेनेन आतानी बचा, तार वात माने कोनी, करतानी घात वेरो छ, करतानी घात। करतानी घात वेरो छ, करतानी घात। ए चार पाच लोक। ओत आये पुढारी, सारी वतारे छ मारो रे भाऊ। तारी वाट जोरी छू रे। ए दया कोनी आई दुष्ट जनेना। मन साडी पुरा जोरी रे भाऊ। तोन राखी बांधू छू रे गावला। हाँ, अरे जिसको मारे राम, जिसको मारे राम, उसको मारे ना कोई है। जिस पर सारी दुनिया उलटी, बोल बिंगा न होए, बोल बिंगा न। जेन सारी दुनिया मारच, जेर साम भगवानेर तोर छ, जेर साम भगवानेर मदत छ, वो भगवान कार्य करे सोय रे, करे सोय रे। ए दास मधुकर कवि हात जोडतेन। बेन भाई पामणी लावो भाऊ। ए बेन भाई लावो रे। हा, लारती उभरे गो, लारती उभरे गो आणि 1000 साडी उतरगी, पण भेनेर साडी ढग एवढी पडगो, पण साडी उतरेनी, साडी। ओत दुर्योधनेर मर्दन किदो, मर्दन। करन एक भजनेम कवि कोच, कवि काई को, ठालो पालो बकणो फायदो छे, ठालो पालो केणो फायदो छेनी। कारण काई को बसनेम भगवान सेवादास महाराज, एम कॅसेटेर रूपेती, एक कॅसेटेर धोरणेती चालते विचार लेऊ छू। 1 घंटार वेळ छ, 1 घंटार वेळेम समाजेन काई प्रबोधन करतानी सेवा भाया भजनेम बोलो। समाजे बाये किती रे चालो। जत ओत करो मत कलो भी तारो भलो। तारो खोतारे जायर चालो। हरि गोविंद गोविंद बोलो। ए तारो खोकारे जाय। तारो खोकारे जाय। ए नट करन मारो ई जन्मा। आजी आजी लगावो गलमा। केली काई समाजेमा बोलो। अब ए समाजेमा कालो मी तारो खोकारे जाय। हा, काई को, काई को संत सेवादास महाराज काई को, जेतालाल महाराज काई को, हा? समाजेमा कालो मिया, तारो खोकारे जाय। हा, तारो खोका ठालो रिये, तार खोका ठालो रिये, सेवक काई रे जाया, करन ए धासते विचारेम तमने संदेश देरो छू, मार समाजेन, कोनी क? वाह भाई वाह। ए तारो खोकारे जालो, हरि गोविंद। हा, करन या हमने कॅसेटेन मदत देवा। हमारे अखिल भारतीय बंजारा समाजेर राष्ट्रकवि मोहनदास महाराज, एरे साथेम, एर सोबतेम, सारी दुनिया फरन आलो हमारो सुभाष भाऊ चव्हाण, राहणार खेडी। हा, आणि ये कॅसेटेर धोरणेती, कॅसेटेर रूपेती हमेन जे साथ दिने छ, हमार रमेश भाऊ जाधव, राहणार खेडी। हमारे राष्ट्रकवि प्रेमदास जी महाराज, ये अखिल भारतीय बंजारा समाजेर कवि, हा, ये सुद्धा सारी भारतेम भ्रमण किदे आणि हमारो अखिल भारतीय बंजारा समाजेर कवि, हा, प्रेमदास जी बाबा, वंदूर चिरंजीव दयाराम जी बाबा, ये सुद्धा हमारे साथेम रेवाळ छ आणि हमेन साथ दिने जको हमार गुरु माऊली, ये सुद्धा हमार किशनदास महाराज, ये सुद्धा हमार सहकार्येन आये छ आणि हमार किशोर महाराज चिचपातर, ये सुद्धा सहकार्येन आये छ। सज्जनो, हमार नाल वादक, अखिल भारतीय बंजारा समाजेर कवि, जतरा कवि विय, व जतरा कवि विय, आंगळीप मोजायनी, आंगळीप मोजायनी, हमारे परसराम जी महाराज, ये सुद्धा सारी जगेर माई सेन नाल वजाव छ आणि कला बताव छ। हमारे दिनेश राठोड, राहणार आष्टा, ये सुद्धा हमारे अखिल बंजारा समाजेर कवि, राष्ट्रकवि मोहनदास महाराज, हमारे राष्ट्रकवि प्रेमदास जी महाराज, येंदूर लार, ये सुद्धा नाल वादक आणि नंगारा अति सुंदर वजाव छ। हमारे देवराव जी महाराज, जयदेव जी महाराज, राहणार मांडवा रहना देवी, ये सुद्धा बिचारे हमार आपुलकी करत छ, हमार मदत करत छ। आणि हमारे बळीराम जी बापू, ये सुद्धा राहणार आरंभी, ये वयोवृद्ध वेन हमार बापे सरीक छ। हम उंदून काई शिकावा, हम काई समजावा, कारण बाप करतानी आता हम उंदून स्थाने प हजर किदे छा। हमारे इंदल भाऊ जाधव महाराज, ये बिचारे हमार लार रातदन कनाई बोलू करत छ, आवड छ, हा, आवडे लार सवड छ, कारण म सेवक समाज। हमारे रवि भाऊ राठोड, राहणार आष्टा, ये सुद्धा हमारे रवि भाऊ राठोड आष्टा, ये सुद्धा हमेन सहकार्य करत छ। हमार आष्टावासी लोक छे, हमार सारी समाजे, हे देवी देवता, हमार नानक्या मोठे भाविक भक्त, येंदूर छे हमेन आशीर्वाद छ। आणि पेलो नंबर करन कीस हमारो राहुल महाराज, हमारे सुभाष भाऊ चिरंजीव राहुल महाराज, बालकवि, बालकवि एक धन्य छ, कारण की ये पेरणीवाळ छ, ये आगाडीवाळ लोक छ, ये हमार सरीक दयाळू मनक्यान, हमार सरीक गरीब मनक्यान, हमार सरीक सुदामा सरीकेन आ सुभाष भाऊ खोळेम लेर प्रयत्न किदो। धन्य कूचू, ये आंगेर जन्मेर कोईतरी एक अवतारी पुरुष आपणेन सुभाष भाऊ दिसाव छ, आपणेन सुरेश भाऊ दिसाव छ। हा, हमारे मोहनदास महाराजेर मोठे चिरंजीव सुरेश भाऊ, ये रत्नेर खान छ, ये हमार सरीक लोकुन। हा, एक भजन काढो तो। म दास्ते विचार लेरो, एक भजन कुणसो काढो तो। जना मनक्याम दया न आव छ। जना काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना तेव्हा कोणी माय बाप कोणी. बारी वेला रो मारो संसार चालो सात समुद्रेरे पार. बारी वेला रो मारो संसार चालो. वा भाई वा. ए भिया, भारी वेला रो मारो संसार. भारी वेला रो मारो संसार. ए दुखे माई भिया माई जीवन जगायो. ए सुभाष भाऊ मन आज खेडीन बलायो. मन खोळेम लिदो र भगवान बाबो सात. भारी वेला रो मारो र संसार. ए आष्टारो तुकाराम अंबादास भाऊ. कतरा गौतमा नाम वर्णलेम गाऊ. मारे आंकी मा आसूरी धार चालो. भारी वेला रो मारो र संसार. ए टाकळी रो, ए तूप टाकळीम मारो प्रेम छ र भाऊ. कतराक नाम तार आज मै गाऊ. रामेश्वर टाकळी रो. भारी वेला रो मारो र संसार. आवडा भला संसार छेनी। मन, अरे वा, मन तमारे कनी, मन तमने देव समझ, मन तमारे कनती श्रद्धा ले। हा। ए प्रेम भाव तुटाडी कर साथ दिनो माना। ए रामेश्वर आडे साहेब तुटाडी कर भेना। मारे सारू रोयेर धारोधार चालो। भारी वेला रो मारो संसार। ए मारो नाम मधुकर, छिपात्रा छ गामा। ए कास्तकारी करतानी भजू राम रामा। मारे लोरे आखी धार। भारी वेला रो मारो संसार। हा, जसे तरा सुदामा, सुदामा कृष्ण परमात्मा घर को वसो आज म सुभाष भाऊ घर आये, रमेश भाऊ घर आये, हमारे गुरु माऊली किशन महाराज राहणार फुलवाडी, येंदुरे दर्शनेम छू हमार बळीराम महाराज, हमार किशोर महाराज, येंदुरे पाऊले पाऊल नाखो छू। सज्जनो, ए भोळो मारो मन छ रे गाऊ सेरो गुणा। ए भक्ती रे मार्गे म छरू म सगुणा। आणू लाग देवर हमखास चालो। भारी वेला रो मारो रस। हा, जत्रा वर्णन करिया, जत्रा वर्णन करिया, वत्रा थोडा छ। हा, अरे वा। ए जन लोकुन देव मानन भक्ती करू जान। जागो जाग देखो मंदिर जंगले म जान। मारी फांसी चढ़ायो भगवान। भारी वेला रो मारो रे संसार। हा, हमारो सकलाजी महाराज। ए सकलाजी महाराज रे छिपातर रेणो। अनुभव लायो जना सेन बाबू कळो। हरिचंद तारो करतार चालो। भारी वेला रो मारो रे संसार। हा, करन, अरे वा, मना सज्जना भक्ती पंथेची जावे। मनक्या, हमारे ये विषय पर हमारे हरिचंद सकलालजी राठोड, राहणार चिंचपात्र, ये सुद्धा हमारे संग झटच। आणो लाग रे दयाळू भगत बोल। तारे बिना रे मंडप सून। दुखी लोकुरो आतानी आसू। तारे लांबेती भंडारा भोगेला। तारे लांबेती भंडारा भोग। वा वा। मारो मोबाईल नंबर 7218365530। म रेवाळो मधुकर महाराज, राहणार चिंचपात्र, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ। मोबाईल नंबर 7218365530, 7218365530। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।